ए मन के मैला मिट जाए मानस गंगा में। मन के मैला मिट जाए मानस गंगा में। मन के मैला मिट जाए मानस गंगा में। प्रेम से तैं नहा ले भैया रे, प्रेम से तैं नहा ले भैया रे। मन के मैला मिट जाए मानस गंगा में। मन के मैला मिट जाए मानस गंगा में। जय हो। ए डारा पाना के बने हे पतरा, चिड़िया करे हे बसेरा गा। डारा पाना के बने हे पतरा, चिड़िया करे हे बसेरा गा। ना घर तेरा ना घर मेरा, जाना हे सबला सवेरा गा। ना घर तेरा ना घर मेरा, जाना हे सबला सवेरा गा। हे मानव, ये घर तोर, दुआर तोर, कुटुंब तोर, परिवार तोर, ये तोर संग में नहीं जाए भैया। अगर जाही तो केवल भगवान के नाम हा। तो भजन कर, है ना, काबर इही तोर साथ जाही गा। ए डारा पाना के बने हे पतरा, जाना हे सबला सवेरा गा। डारा पाना के बने हे पतरा, जाना सबला सवेरा गा। ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया करे हे बसेरा गा। ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया करे हे बसेरा। अरे जिहाँ तोर ठौर ठिकाना हे, तउने घर ला बनाना हे। जिहाँ तोर ठौर ठिकाना हे, तउने घर ला बनाना हे। सिया राम के गुण गा ले मोर भैया, भगवान के गुण गा ले मोर राजा। मन के मैला मिट जाए मानस गंगा में। मन के मैला मिट जाए मानस गंगा में। हे लगे हवय मैला तोर मन म राजा, राम नाम साबुन म धो ले गा। लगे हवय मैला तोर मन म राजा, राम नाम साबुन म धो ले गा। सतसंगत के ओह सुरुज हा, ओढ़ना तोर सुखो ले गा। सतसंगत के ओह सुरुज हा, ओढ़ना तोर सुखो ले गा। जिहाँ तोर ठौर ठिकाना हे, तउने घर ला बनाना हे। जिहाँ तोर ठौर ठिकाना हे, तउने घर ला बनाना हे। सिया राम के गुण गा ले मोर भैया, सिया राम के गुण गा ले मोर भैया। मन के मैला मिट जाए मानस गंगा में, मन के मैला मिट जाए गंगा में। तोर लिखे रामायण बाबा बड़ शोर होगे ना, तोर लिखे रामायण बाबा बड़ शोर होगे ना। गाँव गाँव अउ शहर शहर मा, गाँव गाँव अउ शहर शहर मा शोर होगे ना। तोर कथा, तोर कथा रामायण बाबा बड़ शोर होगे ना। तोर कथा रामायण बाबा बड़ शोर होगे ना। लंगड़ा ह दौड़े बढ़ के, अंधरा के आँखी बर गे, दुख पीरा ह बिसर गे, भवसागर ले उबर गे। अंधरा ह दौड़ चढ़ के, लंगड़ा ह भागे बढ़ के, दुख पीरा ह बिसर गे, भवसागर ले उबर गे। तोर खजाना ला लूटे बर, तोर खजाना ला लूटे बर चोर होगे ना। तोर कथा, तोर कथा रामायण बाबा बड़ा शोर होगे ना। तोर कथा रामायण बाबा बड़ा शोर होगे ना, बड़ा शोर होगे ना, बड़ा शोर होगे ना, बड़ा शोर होगे ना, बड़ा शोर होगे ना। लखन सिया रामचंद्र की जय। एक बात अउ लिखे गोस्वामी जी ह, बारी मथे घृत होय बरु, सिख ताते बरु तेल। बिन हरि भजन न भव तरई, यह सिद्धांत अपेल। बारी मथे घृत होय, है ना, पानी ल मथबे त चल कुछु कहीं डाल के तेल निकल सकथे, घी बन सकथे वह। बारी मथे घृत होय बरु, सिख ताते बरु तेल, रेती ल घट डार, ओमा तेल निकाल डरबे, हो सकथे। अइसे तो पानी ल मथे म घी नइ निकलय, दूध दही ल मथबे तब घी निकलथे। तिंवरा ला, राहेर ला रगड़बे, घसबे तब पेरबे, तिली ला पेरबे तब ओमा कोनो काल के तेल निकलथे। लेकिन नहीं, ये कलयुग में कुछ भी हो सकथे गा, पानी ल घी निकाल डारही, रेती ल पीस के तेल निकाल डारही, लेकिन नहीं, ये कलयुग में कोनो कतको विकास कर ले अउ ये कहाथे कि मैं बिना भगवान के भजन के भवसागर ले पार निकल जाहूं, ते बात ल कोनो पेले नहीं सके। बिन हरि भजन न भव तरही, यह सिद्धांत अपेल। लेकिन आदमी काय करबे गा, रात दिन अभिमान म फंसे रथे। हाँ, भारी अभिमानी। अरे मैं, है ना, मोर छोर कोनोच नइ हे। इहाँ तो रावण असन अभिमानी के नइ चलिस गा, त तोर हमर काय चलही? कोन ए रावण ह? छोटे मोटे परिवार वाला हे गा? हैं? बहुत बड़े परिवार। बाबा गोस्वामी जी ल पूछिन, बताते महाराज, एकर परिवार कतका बड़े? गोस्वामी जी कथे, एकर परिवार ल काय पूछथस जी, कोन से मारे मन ल मेडल देना हे? लेकिन नहीं, कबीरदास जी महाराज रावण के परिवार के गणना करिस। 1 लख पूत 1.25 लख नाती, द्वार चिंघाड़त घोड़ा हाथी। 1 लाख पुत्र हे, 1.25 लाख नाती हे, त सोच ले ओकर कतका बड़े ओकर परिवार रहिस होही, है ना? लेकिन ओहू अभिमान करिस, मर गे। बाली कतका अभिमान करय, मोर ले बड़े कोनोच नइ, मैं बड़ा, है ना? अउ सही बात हे, जेन ल कहिबे तेन मैंच बड़ा कहिथे गा। हाँ। हाँ, थोड़े से पद पा जाथे ना त बड़ा हो जाथे, लेकिन बड़ा बने में बहुत छोटे मोटे बात नइ हे, बड़ा बने बर बहुत समस्या झेले ल पड़थे। हाँ, अइसने में नइ बनय गा बड़ा ह। बड़ा ल बनाना हे ना त महतारी मन कना पूछा। हाँ, बड़ा काय के बनथे? तिवरा दाल के बनथे, उड़द दाल के बनथे। पहिली दाल ला ला, अउ ला के ओला फिंजो, फिंजो के बाद ओला मनमाड़े पीस, मनमाड़े पीसे के बाद मनमाड़े ओला फेंट, फेंटे के बाद ओमा मसाला डाल, मसाला डाले के बाद गरम गरम तेल म ओला ओइर, हाँ? तेल म जाथे ना त बड़ा ह निकल के भागे ल धरथे, त महतारी मन झारा म चपकथे, "रुक ना, कहाँ जाबे?" तेल म डबक जथे पूरा लाल के होत ले, ओकर बाद करहइया ले निकलथे, त मिर्चा के चटनी पीसथन, ओला दबा के खाथन, तब बनथे बड़ा। त बड़ा बने बर भइया, ओइसने ढंग ले जीवन के समस्या रूपी तेल म तोला डबके लगही, है ना? मोह माया ले निकल के तोला भगवान के प्रेम म तोला फेंटाए लगही, तब जाके बड़ा बनबे गा। लेकिन नहीं, आजकल आदमी अभिमान करथे, अब अभिमान करत करत एक दिन ओह मर जथे। बोलिए राजा रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।